आरुग दिखत लेकिन सकल है में। ब्राइटनेस ला बढ़ा। बढ़ा हूँ। एक बात पूछा? आगे मैया के नवरात्र, जगमग जोत जवारा हो, जगमग जोत जवारा हो, जगमग जोत जवारा हो। आगे मैया के नवरात्र, जगमग जोत जवारा हो। दाई ओ, आबे ओ। कैसे नहीं है वो? दाई ओ, दाई ओ। ठीक तो दिखात हे। तैं आबे वो दाई आबे, डोंगरी पहाड़ ले उतर के। तैं आबे वो दाई आबे, डोंगरी पहाड़ ले उतर के। पाँय लागंव तोला सुमर के, पाँय लागंव तोला सुमर के। पाँय लागंव तोला सुमर के, पाँय लागंव तोला सुमर के। तैं आबे वो दाई आबे, डोंगरी पहाड़ ले उतर के। पाँय लागंव तोला सुमर के, पाँय लागंव तोला सुमर के। तोरे आरती हो मैया, तोरे आरती, तोरे आरती हो मैया, तोरे आरती। मैं तोरेच दिया के उतारंव, हे अम्बे मैया तोरे आरती, जगदम्बे मैया तोरे आरती, हे अम्बे मैया तोरे आरती, जगदम्बे मैया तोरे आरती। तरिया के पानी ला गंगा जल मानंव, बाभन विधि नइ जानंव, बाभन विधि नइ जानंव। वेद पुरान ला मैं नइ बखानंव, अड़बड़ अड़ही हावंव, अड़बड़ अड़ही हावंव। श्री भगवती हो मैया, श्री भगवती, सीता सरस्वती हो मैया, सीता सरस्वती। मैं तोरेच दिया के उतारंव, हे अम्बे मैया तोरे आरती, जगदम्बे मैया तोरे आरती, हे अम्बे मैया तोरे आरती, जगदम्बे मैया तोरे आरती। अउ कौन से गाना हे? गोठियाबे तब तो का माता रानी के। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, राम राम, आप मन के स्वागत हे हमर लाइव वीडियो में। तो संगवारी हो, जल्दी से जल्दी हमर चैनल ला ज्वाइन करो, कमेंट करो, लाइक करो, और आप मन ह कहाँ से जुड़त हो ते जल्दी जल्दी बतावव। राजकुमार, स्वागत हे। हेलो हेलो, स्वागत हे बहुत बहुत। जय माता दी, हर हर महादेव। कहाँ से हो आप मन ह, कमेंट करके बतावव, और प्लीज लाइव ला लाइक करो। राजकुमार कुमार, स्वागत हे। हाय हाय दुर्गेश कुमार। बोलो, नाम मत बोल। हर महादेव। तो खान, कहाँ से हो आप? जय माता दी, जय माता दी। मैं ह राजनांदगांव से। ये वो जो इसका गोल्डन। जय श्री राम, जय श्री राम। आप कहाँ से हो राजकुमार? मैं राजनांदगांव से, राजनांदगांव से। आप मन कहाँ से हो? ब्लॉक करना लो। तरिया के पानी ला गंगा जल मानंव, बावन विधि नइ जानंव, बावन विधि नइ जानंव। वेद पुराण ल मैं नइ बखानंव, अड़बड़ अड़ही हावंव, अड़बड़ अड़ही हावंव। राजनांदगांव। आपको रानी हो, मोर शादी हो गे हे। हेलो, स्वागत हे राजकुमार। आपको बोलो। हो गा, मोर शादी हो गे हे। जय जोहार, जय जोहार भूमि। प्रदीप, स्वागत हे, हाय, स्वागत हे। प्लीज लाइव ला लाइक करत जाओ, इतना भी कंजूसी मत करो। लाइव को लाइक करो, 46 लोग जुड़े हो, क्या हुआ? जय सेवा। मैं छत्तीसगढ़ से हूँ। अच्छा प्रदीप, मैं राजनांदगांव से। मैं भी छत्तीसगढ़ राजनांदगांव। राजनांदगांव आप तो सुनेच होहू। तो कौन कौन आत पताल भैरवी के दर्शन करे बर? हे माँ पताल भैरवी हो, भुइयां मा विराजे नांदगांव मा। हे माँ पताल भैरवी हो, भुइयां मा विराजे नांदगांव मा। तो संगवारी हो, माँ पताल भैरवी के दर्शन करे बर कोन कोन आवत हो, आप मन ह कमेंट करके बताओ। तो हमन जात हन, अभी तो बता नहीं सकों, हो सके देखो पंचमी के दिन जा सकथन। एती ना मौसम भी बहुत ज़्यादा खराब हे। कब आंव जी? कभी भी आ जाओ दर्शन करे बर, आप मन के इच्छा, जब आप मन ला समय मिल जाए माता रानी के दर्शन करे बर। लाइक कर दिया है, फुल सपोर्ट, धन्यवाद, धन्यवाद। आप मन ऊपर हे भाई, कभी भी आ सकथो आप मन ह। अभी नवरात्र में, आज तो नवरात्र के तीसरा दिन हे। 33 लोग जुड़े हो, बस दो ही झन लाइक करे हो, कम से कम 20 लाइक तो होना चाहिए, 20। माँ बमलेश्वरी ने बनवाया सुंदर उलन खटोला। माँ बमलेश्वरी ने बनवाया सुंदर उलन खटोला। तो संगवारी हो, कौन कौन जात हो डोंगरगढ़ दर्शन करे बर? उलन खटोला में मस्त आप मन के लिए बनवाए हे माँ बमलेश्वरी ह। तो अभी अभी एक ठन नया खबर। ते भी है ना, जवइया ले रहबे, तोला का हे? दुर्घटना का हे, न्यूज वाला नहीं, तिहा ले अभी अभी एक ठन नया खबर आए हे संगवारी हो। तो आप मन पैदल यात्रा जहू ना, या बाइक में, गाड़ी में, कुछ भी जाओ, आराम से चलात जाओ। अगर पैदल यात्रा भी जात हो, तो थोड़ा गाड़ी घोड़ा देख के साइड से जहू। पानी बहुत गिरत हे का? नहीं गा, मैं तो अपन पति देव के साथ जात हूँ न जी। हाँ। 84। लाइट नहीं आती है तो लाइट आ जाहू, आ जाहू, कोई बात नहीं, आप मन आ जाहू मस्त। पिंकू, स्वागत है पिंकू, हाय, आपके स्वागत है बहुत बहुत। प्लीज लाइव ला लाइक कराओ, चैनल ला ज्वाइन कर लो। इतना कंजूसी तो मत करो लाइक करे बर। साहू हरो का? तो लाइक करो जल्दी जल्दी, जल्दी जल्दी जल्दी, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो। पैसा नहीं हे गा हमर, नहीं हे अभी। देखो, महतारी वंदना नहीं आहे, आ जातिस ते डाल देतेंव। पिंकू, लाइक करो, लाइक करो, कमेंट करो, कमेंट। अभी यूट्यूब में है, नए नए हन हम लोग का, कहाँ से पेमेंट होगा तो हम डालेंगे। वो ब्लॉक करना होगा। नहीं होय ना, ये रिमूवर होथे त के ठन ला करहूँ बता। वो सीधा ब्लॉक होथे। नहीं होय। नहीं होय। किधर कर होही? नीचे रहन दे। तो, अरे यार। काट दिस, अपने काट दिस। काटिस हे, भागिस हे। अंगना के चंदा मोर लइका रे, तोला पापा के मैं खिलावंव। सपना ले तैं ह जब जागे रे, लोरी गा के मैं सुलावंव। मुच मुच हंसे तैं ह, टुक टुक देखंव मैं ह ललना, तैं अब तो सो जा कान्हा रे, तोर बर निंदिया ला बुलावंव। स्वागत है मुकेश, स्वागत है। हाय, कहाँ से जुड़े हो? लाइव ला लाइक करो मुकेश। मुकेश साहू होहू शायद। जय हो, जय हो माता रानी की जय हो। मोला गोदी मा बैठा। सबके मानत रखथस दाई, जौन जौन तोला माने। तोर सिवा मोर दुख ला दाई, दूसर कोनो नइ जाने। धरती के बोझ ला दाई, आज तैं हल्का कर दे मोर शीतला दाई ओ। बस इतना आथे। मुकेश, स्वागत है, स्वागत है। लाइव को लाइक करें और कमेंट करें। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर लाइव वीडियो मा। मौसम कैसे तो आप मन तरफ मौसम कैसे है, आप मन ह कमेंट करके बतावव। हमर डहन मौसम बहुत खराब है ना, सिटिर सिटिर गिरत है रात कुन के पानी ह, तो बहुत ठंड भी लगत है। और ए साल तो नवरात्र म पानी गिरत है, नहीं तो नवरात्र म मस्त एक नंबर सबके अंगना ह दुआर ह लिपाए रहाय और मस्त न रंगोली उतारन। त ए साल तो रंगोली भी उतार नहीं सकत हन, पानी गिरबे करत हे एती। अउ धान मन तक निकल गे संगवारी हो। आप मन डहन काय, मतलब आप मन डहन अभी भी निंदई विंदई चलत हे का? आप मन कमेंट करके बताहू। गजानंद राणा, स्वागत है। हाय गजानंद राणा। तरुण कुमार, स्वागत है। कौन गांव रहिथस? मैं राजनांदगांव से भाई, राजनांदगांव हरदी। गजानंद, स्वागत है, स्वागत है भाई तरुण। प्लीज लाइव ला लाइक कर देवे और चैनल में नया हस ते चैनल ला सब्सक्राइब कर दे। रायपुर के रहने वाले हूँ। अच्छा, सुनील सोहिल ना, रायपुर। जय जोहार, जय जोहार संगवारी हो, जय जोहार। भूमि ब्लॉग। छत्तीसगढ़ से हैं क्या भाभी जी? हव गजानंद, मैं ह छत्तीसगढ़ से हव। गजानंद राणा, प्लीज लाइव ला लाइक करव। तरुण, प्लीज लाइव ला लाइक करव। आप मन कहाँ से हो, कमेंट करके बताओ। गजानंद, तरुण, सुनील। मोर नाम भूमि हे, भूमि। छत्तीसगढ़ से हैं। अच्छा, आप छत्तीसगढ़ से हो? छत्तीसगढ़ कौन से जिला, कौन से गांव के हरो? हम तो बालोद से हैं। अच्छा। कमेंट करो, कमेंट, लाइव को लाइक करो। लाइव में जितना लोग जुड़े हो, लाइव को लाइक करो। हेलो जी, त्रिवेंद्र कुमार, स्वागत है। हेलो त्रिवेंद्र कुमार, लाइव ला लाइक करो। अभी चार लाइक है, आप मन ह लाइक करहू, फिर पाँच हो जाही। देखथन आप लाइक करथो कि नहीं ते। अमित कुमार, स्वागत है। अमित कुमार, छत्तीसगढ़। जय जोहार भाई, जय छत्तीसगढ़। अमित भाई, लाइव ला लाइक कर देबे। मनोज कुमार, का करत है भाभी? मैं हा लाइव आए हव, अभी काम तो कुछ नहीं चलत हे, पानी गिरत हे तो। अमित भाई, लाइव ला लाइक कर देबे। त्रिवेंद्र, वैसे देखा, त्रिवेंद्र, हाँ, त्रिवेंद्र कुमार, प्लीज लाइव ला लाइक करो आप भी। मनोज भाई, प्लीज आप भी लाइव ला लाइक करो। कमेंट करो, कमेंट। अमित भाई, मैं हा हाबे हूँ राजनांदगांव से, राजनांदगांव हरदी। आप कहाँ से हो? अनमोल, हाय, स्वागत है अनमोल। अनमोल सिंह, स्वागत है। प्लीज लाइव ला लाइक करत जाओ, लाइव ला लाइक करो, कमेंट करो। लाइक कर दिया, फुल सपोर्ट। एमपी से अनमोल। अमित भाई, तै कहाँ से हस? अमित भाई, कहाँ से हस भाई अमित? लाइक करे तो कमेंट करे। लाइक करे हो मन हा कमेंट करो। मैं ह राजनांदगांव से प्रकाश। कवर्धा से, अच्छा, कवर्धा जिला। त्रिवेंद्र, आपके आपके तरफ धान? धान कटाई अभी चालू नहीं हो हे, अभी तो नींदत हे, अभी निंदाई विंदाई चलत हे, करगा, सावा आवा। आज मौसम खराब हे ना, पानी गिरत हे, तो आज बनिहार मन ह सब निकल गे रिहिसे काम में, ओमन सब अपन अपन घर वापस हो गे। का बोलथे? उत्साह दास। दास, बोल दे एक बार। काबर गा, तोर नाम तो प्रकाश हे का? प्रकाश दास। प्रकाश, अरे मतलब आप कहाँ से हो? मैं राजनांदगांव से अनमोल। अमित भाई सुनाओ, खाना पीना होगे? त्रिवेंद्र, आपके भी खाना पीना होगे का? प्रकाश, अनमोल, भूमि। नमस्ते भाभी, नमस्ते। खुखुन ना? राठौड़। स्वागत हे, लाइव ला लाइक करो, खुखुन राठौड़। ओसने त लिखाय का? मोर घरवाली के नाम हे। हव, बने हे गा तोर घरवाली के नाम ह। क्या सब्जी खाए भाभी जी? मैं ह टमाटर के चटनी और दाल। जय जोहार संगवारी हो भूमि, जय जोहार। हमारे सीजी में फसल बहुत पिछड़ जाते हैं, पीछे। तो पिछड़ हे, पिछड़ जाते हैं। पिछड़ जाथे, हव। अब वो पंजाब में तो फुल पानी हे, देखो टीवी में। हाँ, जानते हैं। मोर दुश्मन के। मोर दुश्मन के बारे में बोल दे। पड़ोसिन। काय बोले बोलथे जी ये हा? मैं समझ नहीं आया। खाना हो गया? हाँ, हो गया है खाना। त्रिवेंद्र, मोर भी खाना हो गे हे। अभी मैं आज थोड़ा जल्दी खा ले हूँ, भूख जल्दी लग गे। तो अमित भाई का बोलत हे, खाना खा लिए आप, बताओ। हाँ, खाना खा ले हूँ मैं, हाँ, दाल अउ टमाटर के चटनी। अभी टमाटर सस्ता हो गे। आप मन डाहन कैसे रुपया किलो चलत हे टमाटर ह, कमेंट करके बताओ। का साग खाए हस वो? मैं हा खा हूँ प्रकाश भाई, दाल अउ टमाटर के चटनी। छत्तीसगढ़ में भी बहुत है आज। जय श्री राम, जय श्री राम। हेलो भाभी जी कहाथे देवा, स्वागत हे देवा। देवा, लाइव ला लाइक करव। सुनील, लाइव ला लाइक कर देव। आप मन ह लाइव ला लाइक नहीं करे हो, नया जुड़े हो। प्रकाश भाई, तय करे हस कि नहीं करे हस लाइव ला लाइक? सुनील वर्मा। जय छत्तीसगढ़ बोल दे कस के। जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जय जोहार। पानी हो, पानी बहुत गिरत हे। आप मन डाहन गिरत हे कि नहीं गिरत हे, कमेंट करके बताओ। सुनील भाई, लाइव ला लाइक कर देव। देवा, लाइव ला लाइक करो, कमेंट करो और जल्दी जल्दी। अमित कहाँ चल दिस? अमित कैसे कमेंट नहीं करत हे? हरियाणा अउ हरियाणा, उत्तराखंड। उत्तराखंड। बॉर्डर में, हाँ, बॉर्डर में, हाँ, यहाँ कटाई चालू हो गई पूरा, हाँ, पूरा धान की कटाई चालू हो गई कथे। हाँ। तो ओ डहन पहली पानी गिर लेथे, पता है? फिर हमर डहन गिरथे। हमर डहन फसल ला बर्बाद करे वाले पानी ज्यादा गिरथे, पता है संगवारी हो? जब पानी के जरूरत रहिस ना, त पानी नहीं देत रहिस हे, पूरा सूख गे रहिस हे खेत मन ह। अब नहीं है तो देथे का? हाँ, अभी तो अब जरूरत ही नहीं है पानी के। तो आठ ही लोग लाइक करे हो 24 में से। लाइक करत जाओ, लाइक करत जाओ, कमेंट करो। देवा का बोलत हे भाभी, आप मन के तरफ पानी गिरा है क्या? गिर रहा है क्या कहाथे? हाँ, हमर डहन पानी गिरत हे, रात कुन के चालू हे, पानी गिरत हे एकदम। मतलब सिटिर सिटिर गिरत हे। अरे दादा, टमाटर 40 से 60 हे कथे हमर तरफ हे ना, 20 रुपया किलो हे अभी, 15-20 रुपया किलो हो गे हे। 50 रुपये के 2.5 किलो, 3 किलो बेचे बर आथे। कोचिया मन ह 20-30 रुपया किलो बेचत हे, लेकिन 50 के 3 किलो लानथे गाड़ी वाले ह। और काकर काकर डहन का रेट हे टमाटर के, बताओ कमेंट करके। त ए साल फुटू खा हो कि नहीं खा हो? आप मन ह डोहरू फुटू, दसरेली फुटू अउ कई प्रकार के फुटू आथे, पेरा फुटू। खाहो कि नहीं खाहो, करील वरील? रुखसार खान, स्वागत है रुखसार खान। कौन से गांव में? नांदगांव। मैं राजनांदगांव से हूँ, राजनांदगांव से रुखसार। एखर से पहली 100 हो गे रिहिस कहाथे। 100 होइस ना, मतलब, हाँ, हाँ, 60 तक गे रिहिस। हो गे रिहिस हे। 80 तक घलो। हमर तरफ 80 तक गे रिहिस हे, 100 तो नहीं होय रिहिस हे ए साल, थोड़ा कमेच रिहिस हे। 80 तक गे। त्रिवेंद्र भाई, बहुत महंगा हे गा तुंहर डहन साग पान ह। खा घलो नहीं सकबे का। हाँ, त महंगाई के जमाना हे ना। हमर छत्तीसगढ़ में कमे पता है, हाँ, लेकिन जब से ना बनिहार मन के रोजी बढ़े हे नहीं, तब ले सब चीज के रेट भी बढ़त हे। बस हमर काम के छोड़, है नहीं? बहुत ज्यादा कहाथे, हाँ, बहुत ज्यादा बढ़ गे हे गा। हमर डहन तो कमेच रिहिस हे, वही 70-80 चले हे, ओकर से उपराहा नहीं चले हे। हाँ, अउ आप मन डहन ऐसे बनिहार के का चलत होही, जे खेत कमाए ल जाथे बनिहारिन मन के? हमर डहन 250 चलत हे, आप मन डहन कतिक चलत हे रोजी ह? हाय, प्लीज हमें भी सपोर्ट करें, मेरे लेवल बहुत कम है। यूट्यूब वाला। हव संगवारी हो, ये भाई ला सपोर्ट करव। जगेसर हाय, स्वागत हे। लाइव ला लाइक करत जाओ, जितना भी जुड़त हो ते मन हा। रुखसार, प्लीज लाइव ला लाइक कर देबे रुखसार, रुखसार खान। लड्डू माली लिखाय गा। लड्डू माली। रायपुर में 110 रुपए किलो है टमाटर। हो सकथे, एरिया देख देख के। हाँ, एरिया देख देख के रथे ना। कौन गांव के हरो? का लिखाय? जगेश्वर। वैसे लिखाय का नाम हे? जगेसर। जगेसर। वर नहीं है। आँखी थोड़ा ना ओती जन आंसू आ गे, धुंधला दिखथे। जगेसर, मैं राजनांदगांव से, अभी हमर खेत में जात हे। निंदई करे बर। निंदई करे 200 रुपये देथन। अच्छा, हमर डहन 250 चलत हे। जय श्री कृष्ण। पानी अउ बढ़त हे संगवारी हो, सच्ची बहुत पानी गिरत हे हमर डहन। तो पानी दिखा देना। नहीं दिखे ना, पीछे वाले जो कैमरा है वो खराब। अच्छा, एमे कहाँ खराब है? त नहीं दिखे जी, पानी एकदम रच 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 गिरथे नहीं त दिखथे। रच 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 ले गिर पड़े बरस ले। संगवारी हो, ये भी ला सपोर्ट करो, मेरी बहना, मेरी प्यारी दीदी, प्लीज प्लीज सपोर्ट करे। लाइक एक मार दे, बताना। हमर चैनल में कमेंट कर दे कहीं के। भाई, मोर चैनल में कमेंट कर लेबे, फिर आप ला भी सपोर्ट करबो संगवारी हो, येला भी सपोर्ट करहू आप मन हा। तुम्हर तरफ शुरू से रथे। का ह रथे? रेट। रेट। धान वो निंदाई हुए हे वाला, निंदाई वाला। शुरू से हमर डहन 200 रहिस हे, अभी हो हे 250, मतलब जैसे जैसे बनिहार के कमी होत जाए ना, रेट बढ़त जाए। काहे सब आदमी ला ना एकदम जल्दी जल्दी घाई घाई हो जाए, जल्दी काम करवाना है ऐसे करके, तो रेट ह ओकर वजह से बढ़ गे। रुखसार खान, हमारे रायपुर में लेबर। लेबर? 450 रुपये। 450 रुपये। कुली है ना? हाँ, वही। कुली मन के तो रेट रहिस ना। कुली मन के रही। 450, 450 तो हमर तरफ मिस्त्री मन के हे। तो रायपुर है ना? हाँ, रायपुर है, शहर है, तो वहाँ थोड़ा ज्यादा रही, हमर गांव हरे। हमर गांव में नॉर्मल ना 450 रुपया रेट हे मिस्त्री मन के, मिस्त्री मन के बतात हूँ। और राजनांदगांव में चल देथे ना, तो ओकर मन के हो जाथे वैसे 5, 5.5 हो जात होही रेट हा। तभे तो सही से ठीक नइ आथे। हव गा, नेटवर्क प्रॉब्लम भी हे और कैमरा भी पूरा खराब हो गे। लइका मन ऐसे धरथे अउ मुंह म धर देथे कैमरा कर ला, त पूरा ना ओकर कांच ह घिसा गे हे, मतलब वो हे हा, डिस्प्ले हा, तो पूरा ओला ना नया धराए लगही। संगवारी ते कहाँ से हो? हमर पानी नहीं गिरा थे। पानी नहीं गिर रहा है, लक्ष्मण यादव। हमर तरफ बहुत पानी गिरत गा, लेग जा हमर पानी ला तुंहर डहान। लाइक करो, 10 लोग बस लाइक करे हो। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। आपको लाइक कर दिया है और सब्सक्राइब कर दिया। तो आप कमेंट भी कर दू कोई भी एक ठन शॉर्ट वीडियो में जाके, आप ला सपोर्ट करबो जरूर। लड्डू माली। फोन पुराना है क्या दीदी आपका? हाँ, 4 साल पुराना हो गे हे मोबाइल ला। ये अंकिता यादव पूछ न कौन गाँव हरे, पानी नहीं गिरत कहाथे। हाय, स्वागत हे इंद्रा कुमार पटेल, स्वागत हे कुमम ढकेल। Sorry, sorry, sorry. हमन ननपन में ना, इसने ना एक झन पटेल हे, तेला उसने बोल दूंगा, तो उसने निकल गे मुंह ले, भोरहा हो गे। सॉरी, सॉरी आपसे, सॉरी पटेल भाई। हमरो गांव तरफ सबेरे से गिरत हे दीदी। हाव बहन, हमर डहन तो काली रात कुन के गिरत हे। जगेसर, जगेसर, हाँ। लड्डू माली। मैं थोड़ा स्लो हों गा इंग्लिश पढ़े बा, बुरा मत मानहू। हेलो, स्वागत हे इंद्रा कुमार पटेल। सुमन, सुमन इंडिया। सब्जी लगाथो का? नहीं, हमन ह गमला बनाथन भाई। का नाम हे? त्रिवेंद्र कुमार। हमन ह गमला अउ तुलसी चौरा बनाथन। एक मिनट, आप ला दिखला देथों पीछे कैमरा से। खेत बनिहार का है 450 रुपया कथे, ददा रे। रुखसार, हाव भाई, ये तुहर डहन आए लगही बहन, सच्ची रुखसार। उही डहन आए लगही हमला, हमर बनिहार मन ला भेज देबो रायपुर में, गाँव के मन ला। मतलब एके दिन में 2 दिन के रोजी छापही ना, है नी? हाँ। तो चलो आप मन ला दिखाथन गमला बना हन तेला। ये देखो गमला, ये तुलसी के चांवरा हे, गमला हे। बस यही काम करथन हमन ह, हमर खुद के काम हे, बिजनेस, हमर खुद के बिजनेस हे। हर काम में मन लगा के काम करना चाहिए, हर काम आसान होथे, ठीक है, कोई भी काम कठिन